जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो, एक भैया बहुत दूर से आए हैं हमर फर्स्ट इंटरव्यू ले बर। आप मन आगे देखो संगवारी हो, इंटरव्यू में का का होथे तेला। जय छत्तीसगढ़, मैं आप मन के नीरज बारले संगवारी हो। आप जम्मो झन के सुपर छत्तीसगढ़िया चैनल में स्वागत है। जैसे कि देखत हो, ये जेन दोनों बैठे हवे, दीदी भैया, कोनो परिचय के मोहताज नहीं है संगवारी हो। जेकर वीडियो हेवे, जेला इंस्टा अउ फेसबुक अउ जेला यूट्यूब सबो में देखथव, अउ कहीं ना कहीं जैसे लोगन मन ला रहिथे कि मिलते रहिसे करके कोई स्टार रहिथे ना, ओकर से मिले के, बस वही सेम फीलिंग इकर मन से मिले तइसे, अउ देख के जो चेहरा में स्माइल देख सकथव, खुशी अलग झलकत हे। अउ खास रायपुर से जब पता चलिस हे कि दीदी मन आए हैं छत्तीसगढ़ इसे करके, काबर रहना बाहर होथे, वो कहाँ रहिथे, कैसे टाइप से, कैसे वीडियो में आइसे, बहुत सारा जानकारी वीडियो में रखे बर जात हूँ। वीडियो में बने रहो, ज्यादा देर गोठ बात नहीं करन अउ सीधा चल दीदी ओकर मन से बात करथन दोनों झन से। सबले पहले तो आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, दीदी हरे जेकर वीडियो ला आप मन देखथव, त जैसे जानना चाहूँ भैया, पहले तो दोनों झन के एक एक अपन नाम परिचय देते हो। हाँ, और संगवारी हो, मोर नाम मोहन लाल निषाद हरे और हमर गांव बिंद्रावन हरे और जिला महासमुंद। हाँ, मोर मैना निषाद, लेकिन सब माही निषाद के नाम से जाने जाथे। मैं यहाँ बिंद्रावन के हरूँ। अच्छा। मायके तो वहाँ भुरका के हरे। हाँ। जैसे अब आगे गोठ बात करहूँ ब्लॉगिंग ला लेके, लेकिन ओकर से पहले जानना चाहत हूँ, शादी करे हो तो यूट्यूब कब से स्टार्ट करे हो? यूट्यूब शादी के बाद स्टार्ट करे। शादी के बाद में? शादी के बाद स्टार्ट करे। ऐसे। हाँ। तो जैसे भैया देखा था, लोग मन कहिथे कि पत्नी ला ज्यादातर छूट नहीं दे, गांव के हरन अपन मन, हाँ, हाँ। घर में एक अलग माहौल रहिथे। दीदी देखा था ना, छत्तीसगढ़ के बढ़िया ब्लॉगर बन गए। हाँ। तो कतका सपोर्ट करे आप? तो सपोर्ट तो करथन ना, एडिटिंग में है, एडिटिंग वगैरह करथों, ये वॉइस ओवर करथे। ये सब तो हमर संस्कृति बढ़ाथे, हमर गांव गली सबके, मतलब गांव के वो कराथे, मतलब गांव के प्रचार करथे, गांव हमर जानाथे, हमर रिश्तेदार मन सब देखथे हमर ब्लॉग ला। मन वैसे घर में रहन, बाहर रहथन, फिर भी हमर घर के मन हा यूट्यूब के माध्यम से कनेक्ट है, यूट्यूब वीडियो देखथे हमर जितना रिश्तेदार मन हा, तो हमर से कनेक्ट है, तो हमर अच्छा लगथे कि हाँ, हमर जितना भी रिश्तेदार हमर डोकरी दई हा, हाँ। देखथे। ऐसे? मतलब फीलिंग नहीं आती कि अलग ही घर से, अलग ही घर, हर दिन वीडियो में देखा जाता है। हर दिन वीडियो में देखाथे, तो कनेक्ट लगथे, तो ओमन ला लगे नहीं कि दूर है करके, ओकर कारण भी हमन ला अच्छा लगथे, हमन वीडियो बनाथन। दीदी, आपसे जानना चाहूँ, आप गृहिणी हरव, घर के, हाँ। कामकाज घलो आप ला करना है, संग में वीडियो तक बनाना है, टाइम कैसे निकालते हो? मतलब टाइम निकल जाथे। अब, हाँ। घर में मोर दो झन ननद हे अउ सासू माँ हे, मतलब, हाँ। हमन मिक्स करके काम करथन तो उतना ज्यादा फर्क नहीं पड़े। अगर, अच्छा। अकेले रहते ना मैं यहाँ, हाँ। तो लगतिस कि हाँ, काम भी और ये भी करते, तो सब झन हेल्प करथे ना, तो मतलब सपोर्ट है, मतलब फैमिली पूरा, हाँ। सपोर्ट है, ससुराल के भी पूरा, अच्छा। सपोर्ट, पति भी सपोर्ट है ना, तो उतना ज्यादा फर्क नहीं पड़े। तो माइंड में कैसे ऐसे कि वीडियो बनाने का, शादी के बाद यहाँ आके स्टार्ट, हाँ। करे, इसे काकर ला लगिस देखिए, काकर दिखत रहिथे? नहीं, मतलब शौक तो रहिस वीडियो बनाए के, बस इतना ज्यादा शौक नहीं रहिस वीडियो बनाए के। मतलब शादी से पहले भी, मतलब कॉलेज टाइम में, मतलब हल्का फुल्का बनात रहूँ, टिकटॉक में बनात रहूँ पहले मैं। अच्छा। फिर मतलब इंस्टाग्राम से, फिर इंस्टाग्राम में यहाँ प्राइवेट कर रहे हैं, नहीं बनात रहे हैं। फिर पति देव के, मतलब शादी तो हो गया, अब फ्रीडम तो मिल चुकी है, मतलब, है ना? तो फिर मतलब पब्लिक कर दूँ आईडी ला। हाँ। फिर एक ठो वीडियो वायरल हो गए, एक, हाँ। मतलब एक दो तीन, मतलब ऐसे ही, मतलब वायरल ही हो गया होगा। धीरे धीरे से। हाँ, फिर चल बनात हूँ करके, फिर ऐसे। यूट्यूब के कॉलेज की बात करें आप, मतलब पढ़ाई लिखाई कहाँ तक करे? मैं, हाँ, कॉलेज वहाँ तक करे हूँ, एमए तक करे हूँ। ऐसे। हाँ। आप मन के कहाँ तक है शिक्षा? मैं बीएससी फाइनल करे हूँ कॉलेज। ओकर बाद अभी वर्तमान में का करते हो? इसे तो लोग जानत हे, हाँ। लेकिन ये हम कहीं खैरागढ़ से हरन, तो हम चाहते हैं बहुत तरफ के मन आप मन ला जाने से। वैसे मैं तो वैसे डिफेंस में हूँ, तो वहीं जॉब करता हूँ। मैं यहाँ कॉलेज करे के बाद सीधा वहीं ज्वाइन कर लिया, तो आगे पढ़ाई नहीं होगी। अच्छा। तो मैं सिर्फ बीएससी फाइनल तक करे हूँ। अच्छा। तो दीदी, जैसे वीडियो में तो आप मन बताते जैसे ब्लॉग वीडियो में सब ला, लेकिन एक ठन सवाल है जो सोच के घर ला हूँ। हाँ। शादी अरेंज मैरिज होय कि लव मैरिज होय? अब दोनों जन से सवाल है। लव मैरिज होय। ऐसे। हाँ। हाँ। तो आज जैसे आप लोगन मन ला देखथो आप मन अभी, तो आप मन के गांव में देखथे आप मन ला, जैसे अभी आओ तो वीडियो में देखे आप मन सब पैर छू जा रहे हो, देखथे तब माहौल कैसे रहिथे आप मन से मिलथे तब? और जब भी हमन मिलथे, हाँ। तो कोई भी आदमी बोलथे, "हाँ, हमन तुमन टीवी में देखत हन, हमन तुमन ला मोबाइल में देखत हन।" और खुश भी हो जाथे, खुश भी हो जाथे कि हाँ, इतना दिन बाद आए हैं गाँव में, ऐसे करके। ऐसे। तो जैसे वीडियो बना के पहली जैसे कैसे रहिस बर्ताव लोगन मन से आप मिलिए था, और अभी आपके माहौल कैसे? और थोड़ा तो चेंज होथे है ना ये सब चीज में। पहले तो अब मतलब ये अपन यहाँ जॉब वगैरह करके बाहर है, मैं भी ऑफिस वगैरह जात रहे हूँ, ऑफिस में टाइम स्पेंड करो वहाँ दिन भर, तो उतना ज्यादा वो नहीं लगे। हाँ। बस जैसे जॉब वगैरह करते रहे ना, वहाँ सब पहचान वगैरह बस जैसे मतलब पहचान। तो वहाँ कैसे रहिथे माहौल? यहाँ के तो आप बता अच्छा गाँव वाले, तो मायके के गाँव में, वहाँ मायके भी माँ पापा सब जने सपोर्ट करथे, भाई बहन मन भी। वो ले मतलब ओमन कम ही आथे वीडियो में, लेकिन सपोर्ट करथे। मतलब वहाँ जाना ज्यादा होय नहीं, यहाँ ही ज्यादा रहता हूँ और जाता हूँ कभी ना, यहाँ छुट्टी मिलथे तो। तो हाँ, हफ्ता नहीं रहो तो हफ्ता के वीडियो तो बनना ही बनना है। अच्छा, तो जैसे ब्लॉगर, यूट्यूबर मन के लिए एक खास पल रहिथे, जब सब्सक्राइबर बढ़त जाथे धीरे धीरे। हाँ। पहली 1000 सब्सक्राइबर होए रहिसे जब, हाँ। तो ओकर खुशी कैसे रहिसे? बहुत ज्यादा खुशी रहिसे, मतलब हमन मतलब सोचे नी रहेन कि हमन के इतना मतलब सब्सक्राइबर, फॉलोअर हो जाए और इतना जल्दी हो जाए करके। मतलब यूट्यूब ओपन करे ज्यादा दिन नहीं होथे, हाँ। 8 या 9 महीना कुछ ऐसे होथे। हाँ। तो हम नहीं सोचे रहेन कि इतना बढ़ जाए करके। अच्छा। हाँ। तो पहली पेमेंट जब आए रहिसे, तो कतेक अमाउंट रहिसे, इसे पूरा फुल, हाँ। जैसे अक्सर देखही लोग मन तो पूछना चाही कि, हाँ। कमेंट आई, तेकर से अच्छा एक स्पेशल बताते वैसे कहाथे। अब अमाउंट है तो मतलब शुरू शुरू में तो अब आया नहीं इतना अच्छा से, मतलब कम ही आए जैसे। मतलब ऐसे, मतलब अमाउंट में तो ऐसे ही, मतलब कोई ऐसे बता नहीं सके, लेकिन, हाँ। ठीक ही आए जैसे। अच्छा। हाँ। तो जैसे यूट्यूब की ओर थे कि अभी 70, शायद 1 लाख होने वाला है। तो 1 लाख के बाद अपन प्ले बटन मिलथे, ओकर कतका इंतजार करत हव अभी? बहुत ज्यादा इंतजार करत हूँ। मैं तो सोचा था अभी, हाँ, यहाँ ससुराल में रहते मस्त, अब 1 लाख हो जाते इसका। संगवारी हो, दीदी मन के चैनल हरे, जेला डिस्क्रिप्शन में दूहूँ। अउ माही करके आप सर्च करू तो पूरा चैनल आ जाथे बढ़िया। तो जैसे भी अउ आप मन के स्टोरी जानना चाही, आप मन के रहना सहना कैसे रहिसे गाँव में, जैसे आप डिफेंस में हो अभी? हाँ, तो मैं तो वैसे गाँव में, जैसे गाँव में रहते वैसे ही रहता हूँ और गाँव में पढ़ाई करत रहे हूँ। अच्छा। ओकर बाद कॉलेज जाहूँ तो कॉलेज में वहीं पढ़ात रहे हूँ, वहीं से तैयारी करत रहे कोई भी जॉब वगैरह के, हाँ। कुछ भी अगर जॉब हो जाए करके, तो वही जॉब करत रहे, तो वही टाइम निकल गए कोई वैकेंसी। शिक्षा दीक्षा यही गाँव से होता? हाँ, गाँव से ही है। मैं 12वीं तक तो यहाँ नगर में ही पढ़े हैं, पड़ोसी गाँव में। हाँ। ओकर बाद कॉलेज करे हैं, ओकर बाद कॉलेज करे हैं, ओकर बाद कॉलेज में जो जितने भी जॉब के मतलब ये आते थे, वैकेंसी वगैरह आते थे, तो वहीं से मैं भरे हूँ, तो वहीं से काकरो ना काकरो ला देख के इंस्पायर होथन हमन कि हमला ये लाइन में जाना है। हाँ। आप काकर ला देखे हो, कैसे, काबर गाँव में अभाव कम रहिथे हमन ला शिक्षा दीक्षा बहुत ज्यादा। आप अभी आर्मी में हो जो, हाँ। हमन तो कैसे टाइप से लगे? हमन स्कूल पढ़ते हैं 12वीं में, तो 12वीं के जो स्कूल पढ़ते हैं वो टीचर भी बहुत हेल्प करे है, यहाँ ये वैकेंसी खुले है, यहाँ ये है, तो तुमन जा सकते हो ऐसे करके। और कॉलेज में भी टीचर मन वहाँ बताए कि ये डिफेंस में जा सकत हो, रेलवे में जा सकत हो, अच्छा। और टीचर वाला में भी फॉर्म भर सकत हो ऐसे करके। तो सब बताया, तो हमन जो अच्छा लगे, ओमे हमन जाके फॉर्म भरा। दीदी, आप कॉलेज वॉलेज करे हो तो चाहते तो हिंदी में बना सकत रहे ब्लॉगिंग वीडियो, छत्तीसगढ़ी ला काबर चुने हो? नहीं, अब छत्तीसगढ़, मतलब हिंदी में तो उतना मजा नहीं आया मोला। अब छत्तीसगढ़ी भाषा में जो है, अब छत्तीसगढ़ के आदमी हरे तो हिंदी में उतना मजा नहीं आया, छत्तीसगढ़ी भाषा ही अच्छा लगथे मोला। कनेक्टेड जल्दी हो पाते हैं। और कनेक्टेड भी है, मतलब जो सब्सक्राइबर मन में हेवे ना, वो मतलब भी छत्तीसगढ़ी भाषा भी बहुत अच्छा लगथे मोला। बहुत जन बोलथे कि हिंदी में भी बनाया कर करके, लेकिन मैं हिंदी में एक भी नहीं बना हूँ अभी तक, तो छत्तीसगढ़ी भाषा ही ठीक लगथे। हाँ। काहे अगर हिंदी में बात करबो तो हमर जो छत्तीसगढ़ के आदमी मन है, ओला लगथे कि हाँ, दूसरा आदमी ऐसे करके। हाँ। अगर हमन छत्तीसगढ़ी में बनाबो तो ओमन ला लगही, हाँ, ये हमरे आदमी है, काबर घर परिवार हम गाँव से, हाँ, तो गाँव से ओमन कनेक्टेड होना ओमन भी चाहिए। कनेक्टेड होय, और ओमन ला भी लगथे, हाँ, अपन आदमी है करके। भैया, लोगन मन के देखिए, हम अभी रायपुर में रहना होथे त छत्तीसगढ़ी बोले में लजाथे। अक्सर देखे कि छत्तीसगढ़ी बोलथे, मतलब गंवार इसी टाइप से। आप जानत हो, आप बहुत फेस घलो करे, ओमन ला का बोलना चाहत हो? देखो, अपन लैंग्वेज, अपन कल्चर, अपन जो रीति रिवाज है, वो कभी नहीं भूलना चाहिए। वहीं से हमर पहचान मिलथे। अगर तो कतनो भी आगे बढ़ लो, लेकिन छत्तीसगढ़ी मतलब बोलना चाहिए अपन, चाहे छत्तीसगढ़ी हो, चाहे कोई भी कल्चर हो, अपन जो कल्चर है, ओला कभी भूलना नहीं चाहिए। और वहीं से आदमी पहचान होथे। अगर तेहा विदेश जाबे तो पहले बोलबे तेहा यहाँ भारत के हों कबे। हाँ। अगर ते दूसरा देश जाबे तो ते बोलबे छत्तीसगढ़ के हों कबे। हाँ। वैसे है, तेहा बाहर जा तो ये नहीं बोल सकस कि मैं ये गाँव का, कोई नहीं जाने। हाँ, हाँ। तो ते बोलबे भारत के हरों, छत्तीसगढ़ के हरों, तब जानी हो। संस्कृति, बेस, ओला कभी नहीं भूलना चाहिए आदमी ला। जी, जी। तो वही करके हमन छत्तीसगढ़ में वीडियो बनाते थे। आप मन का बोलना चाहते हो दीदी? अब तो मोला तो लगथे वही कि छत्तीसगढ़ी भाषा अपन, मतलब छत्तीसगढ़ में तो छत्तीसगढ़ी भाषा में ही मतलब बात करना चाहिए। अब बाहर जगह में भी अब आदमी शर्माथे तो अपन लैंग्वेज में शर्माथे, मतलब मोला लगथे, मतलब छत्तीसगढ़, हमन बाहर में भी अगर छत्तीसगढ़ी हम दोनों साथ भले बात करथन, लेकिन सामने वाला अगर छत्तीसगढ़ी समझ में आथे तो भले छत्तीसगढ़ी बोलथन, नहीं तो फिर हिंदी में। आज जैसे देखे गए हैं कि उर्दू अगर मिलत हे, सामने वाले अगर उर्दू है तो बिल्कुल अपन भाषा में बात करथे। हाँ। लेकिन हमारे एक छत्तीसगढ़िया वाले जो छत्तीसगढ़ी व्यक्ति से जब मिली तो हिंदी चालू हो जाथे। अक्सर देखे वो गए हैं। अक्सर वो कारण होथे कि सामने वाला ला जब तक हिंदी में पता चल के छत्तीसगढ़ के लैंग्वेज समझ जाथे, अब छत्तीसगढ़ के आदमी है तो हम छत्तीसगढ़ी में बात करते हैं। तो मतलब हम के साथ कई बार हो गए, दिल्ली में अगर हम हिंदी में बात करते हैं ना, अगर कोई मिले तो छत्तीसगढ़, तो हम छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी भाषा में शुरू हो जाता है। हाँ। तो जैसे अभी फैंस, जैसे अभी तो खैर आप मन स्टार बन ही गए, पूरे स्टार है, मिलथे, फोटो खिंचाथे, तब वैसने आप मन काकर जैसे सोचथो, काकर से मिले के बाचे हुई, जैसे कोनो हीरो है, सब लगत ये हीरो देखते रहिसे करके। लोगन तो अभी आप मन ला देखे बर शौक मरत हे। आप मन कोन ला मरथे शौक? वैसे मोला तो कोई शौक नहीं है काकरो से मिले मिले, लेकिन एकर शौक है। नहीं, का करे? मतलब कोई की, मतलब यहाँ छत्तीसगढ़ कोई यूट्यूबर वगैरह ही मिलथे ना, तो ओमा शौक लगथे कि मिल लेते हैं करके। अभी फिलहाल में भी पिछले भी दिन हरे कि राजनगर से मिले नहीं रहे कभी। हाँ। तो वहाँ मतलब एकदम अचानक से मिल गए, तो मतलब खुशी होइस कि चलो मिल ले राजरानी मन से। राजिम मेला भी गे रहे, तब कतेक जमावड़ा हो गइस लोग मन, फैंस? काबर आप मन सबेरे ही वीडियो डाल दे रहे हो कि राजिम हमन आने वाले नहीं से। कतेक झन आए रहिस फोटो वोटो ले बर? वो तो बहुत ही ज्यादा है। कई जो देखे फोटो खिंचाए, कई झन के मतलब हिम्मत नहीं हो कि हाँ, हम फोटो खिंचा नहीं, मतलब कई झन मतलब नर्वस भी होथे, नर्वस हो जाथे, कई झन शर्मा जाए। हाँ, के वीडियो हाँ, वही ला कहा तो जैसे बहुत झन मिलना रहिथे आप मन से, कमेंट देखे बहुत सारा, तो मन ला का करे लगही, जैसे आप मन से इंस्टा बात करी तो मिल सकते हो? हाँ, अभी जैसे छत्तीसगढ़ में हन तो मिल सकत हे, और जैसे वहाँ दिल्ली जाबो, चंडीगढ़ जाबो तो नहीं मिल सके, उतना तो नहीं जा सके। तो वही हरे, जब यहाँ आथन तो आदमी मिल सकत हे आके। ऐसे। तो आप मन ला देख के गांव में का का यूट्यूबर चालू होइस कि नहीं, जैसे दीदी ला देखे के बाद? वैसे यूट्यूबर तो चालू नहीं होए, लेकिन सब बोलथे, "हाँ, करे के बहू वीडियो बनाथे, करे के बहू वीडियो बनाथे," करके। और छोटे छोटे लइका मन ह मस्त खुश हो जाथे, "हाँ, हाँ, चाची वीडियो बनाथे," ऐसे करके। अच्छा। हाँ। तो जैसे गांव के हर दीदी, आप मन ह गांव में मन खेती किसानी वाले हर अक्सर देखे, तो आप मन खेती किसानी काम करे नहीं, खेत खार? नहीं, खेती किसानी तो मैं अभी कभी की मतलब करे भी नहीं। वहाँ मायके में भी रहत रहे ना, तो मतलब जात भी नहीं रहे हमन खेत वगैरह, पापा मतलब नहीं भेजत रहिस हमन ला। ऐसे। पढ़ाई करत मन मत जाओ करके बोले पापा ना, तो हमन मतलब कभी खेत नहीं गए हमन तो। और यहाँ ससुराल में भी माँ पापा नहीं बोले कि खेत जाओ करके, कभी नहीं बोले अभी तक तो। आप मन के कैसे हुई, काबर आप मैं मन तो गाँव के लइका? हाँ, गाँव के हर मैं जानत हूँ। और मैं जैसे स्कूल टाइम में पहले छोटे रहा तब जात रहूँ खेत, और स्कूल टाइम में भी जाए हूँ, और जब कॉलेज चले गए तो बंद हो गए, और कॉलेज में भी धीरे धीरे तब थोड़ा थोड़ा जात रहे। और अभी भी मोला खेती किसानी और जरूरत पड़े खेती वेती जाता हूँ, जैसे छुट्टी में आता था, लेकिन अब कम हो गई। अब महीना भर में इतनी आवे तो कहाँ खेत के जा सकते? वहाँ से एकदम टाइम जो फैमिली दे लगथे। हाँ, फैमिली दे लगथे। तो परिवार में कैसे भैया, जैसे दीदी भैया, आप मन पूरा फैमिली? हमन टोटल सात झन। टोटल सात झन हन, हमन दोनों झन, और वो डोकरी दाई पापा, डोकरी दाई, और दो बहनी है। ऐसे। और मम्मी पापा है। ऐसे। डोकरी दाई की बात करे हो, कैसे लगथे जब आथव, दादी से मिलथव, बहुत दिन बाद मिलथव? जब भी मैं आता हूँ तो डोकरी दाई बोलथे कि जब भी तुमन आथव तो मोर गोड़ हाथ पीरा खतम हो जाथे। अतना खुशी होथे मोर डोकरी दाई ला, हमन आथन तो। ऐसे? हाँ, ऐसे। आप मन ला कैसे लगथे जब दादी से आप मन मिलथव तब? बहुत ज्यादा खुशी होथे। हमन तो कब से देखत हन कि छुट्टी के फॉर्म, मतलब बात होथे ना, तुरंत भर दे फॉर्म, तुरंत पास हो जाए, ऐसे करके लगत रहिथे। मतलब घर कितना मतलब जल्दी जान फैमिली से मिलन करके मतलब लगत रहिथे। बाहर में एकदम अकेला रहे तो अच्छा भी नहीं लगे, फैमिली के साथ जैसे रहे ना यहाँ गाँव में, और चले जावे तो एकदम अजीब लगथे। यहाँ आए के बाद एकदम पूरा खुशी, बहुत ज्यादा। गाँव ला मिस करथन, नहीं करन? हाँ, गाँव तो मिस करथन, बहुत मिस करथन। काबर कि वहाँ के हाँ, कल्चर दूर रहे तो, हाँ, सब अपन कल्चर ला मिस करथे। चाहे अभी गाँव में हस तो लगत हे कि हाँ, हमार कल्चर ऐसे है, हमार कल्चर ऐसे है करके, लेकिन जब बाहर जावे तो वैल्यू पता चलथे कोई भी चीज के। कोई भी चीज हो, जब पास रहे तो वैल्यू नहीं हो, लेकिन जब दूर जाथे तभी वैल्यू पता चलथे। जी, जी, कि कैसे हे तेला। हाँ, कैसे हे। तो जैसे छत्तीसगढ़ में ठेठरी, खुरमी, अनेक प्रकार के पकवान हे। हाँ। सबो ल जानथन, नहीं जानन? सब ला नहीं जाने, लेकिन जो हमारे यहाँ घर में बनथे, वो सब ला मैं जानता हूँ, लेकिन हर एक चीज ला नहीं जानता हूँ। ऐसे। हाँ, हमारे यहाँ बनाथे, ठेठरी बनाथे, अरसा बनाथे, सोहारी बनाथे, बरा बनाही, भजिया, चौसिला, ये सब बनाथे, तो ये सब ला जानता हूँ मैं यहाँ। और जो कुछ कुछ स्पेशल होही तो वो ला नहीं जानता हूँ। जैसे चीला वीला तो ये सब कॉमन है। जानते हैं। हाँ, जानते हैं। तो संगवारी हो, जैसे देखे हो, बहुत सारा जन गोठ बात करे हैं, और आप मन कुछ बोलना चाहते हैं कहीं? अब का बोलूं? और का बोलूं? काबर गायक रहिथे ना, तो सवाल आते जाथे हैं, गाना गाओ ऐसे करके। और गाना में गात हो, गात हो दीदी काट। नहीं, गाना वाना नहीं। यार, लिपसिंग बस होथे ना, मतलब। हाँ, लिपसिंग बस करथों ना मैं, गाना वैसे नहीं गाऊँ। पूछा ना? तो जैसे दीदी, गाना में आप लिपसिंग करथो, तो वो बढ़िया एकदम सुघर कला करथो आप मन। तो एक आध ठन ऑफर नहीं मिले कि कहीं रोल करो ऐसे करके डांस वांस के? रोल मतलब बहुत ज्यादा मिले हे, मतलब मैसेज वगैरह तो आथे, मैं मैसेज सीन करथों, लेकिन अब शादीशुदा हो के मतलब दूसरा के साथ रील्स, मतलब वो एल्बम वगैरह बनाना, मूवी वगैरह बनाना, मतलब अच्छा नहीं लगे खुद में। ओकर वजह से मतलब मैं ध्यान नहीं दूँ। आथे, बहुत सारा आथे कि हमार एल्बम में काम करबे, या तो मूवी वगैरह में काम करबे, मोला बोलथे, लेकिन मैं हाँ मना कर देथों, नहीं करथों। तो गाय के बजाय के शौक हे नहीं है? नहीं, गाय बजाय के शौक नहीं है, अब तो फिलहाल वीडियो ही बनाता है, वीडियो बनाए के शौक है। अच्छा, हाँ। तो का ठन से कोई पसंदीदा गीत, जैसे अभी एक ठन आहे टुकनी धर के जेमा बना हो, देखिए, बहुत सारा है, तो एक आध ठन कोई से गाना हल्का फुल्का जतना आत होही ततने हमर जनता बर गाते, वैसे कहत रहे। कौन सा गाना? जेन आप ला याद होही कि लगत होही, हाँ, ये गाना अच्छा लगथे मोला, एकदम सुनत हो आप मन। कौन सा? दोनों जन एक ही साथ में गाते, बढ़िया, मस्त नहीं, है। मोला तो गाना वाना नहीं है। गाना नहीं गाने का। हाँ। आप गाते हो, का कहते, काबर जनता मन ला पता है कि ब्लॉगिंग करते हो, गाना लिपसिंग करते हो, लेकिन हम चाहत हन हमर चैनल के माध्यम ले का गाना गाना गा दे। गाना गा दे, गा दे। का गाना गाओ? नहीं, गाना नहीं गा सकूँ। ऐसे मत करते हैं। हाँ। तो बिल्कुल आज संगवारी हो, ये रहिस हे जेन माही दीदी के और भैया के इंटरव्यू वीडियो, छोटे से परिचय आप मन के बीच रखे के प्रयास करे हन। वैसे तो बहुत सारा वीडियो चैनल में हवय, जिनमें पूरा एकर स्टोरी बताए हे, कौन गांव के हरे, कौन कैसन फैमिली है, सब चीज दिखाए हे। शादी उदी के घलो वीडियो एकर बीच में डले हे, तो बिल्कुल जाके फॉलो कर सकते हो। बाकी अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में।